तो सही निनिया टूट गई आ नींद टूटल तो देखत नहीं कि अकेले खाटी पर सुतल बानी पियावा के दलानी में खोजनी पलानी में खोजनी कोई नहीं घर मिलत टूट गइल निंदिया सपना सपने रही रे मिलले न मास्टर मुना हमके हो लगवले चूना मिलले न मास्टर मुना हमके हो लगवले चूना ए भौजी खोजनी सुदर्शनमा के पलानी हो कहानी का बदल ट्रेलर दिखावे लगले सपने में फिल्म ना देखनी ना गोदी में बैठा के हमके फिल्म देखा गोदी में बैठा के हमके फिल्म देखा गोदी में बैठा के हमके फिल्म देखा भाई के पुरस्कार हमारा पूजा समिति परिवार हार्दिक हार्दिक प्रणाम बा रोहित भाई की ओर से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक प्रणाम बा गोदी में बैठा के हमके फिल्म देखावे हो कोबो कोबो ऊपर नीचे हाथावर घूमा कोबो कोबो ऊपर नीचे हाथावर घूमा सपना के बात है सपने में कहते रे मैना हेलो भैया रिपीट आवा तो तनी छोड़ बक्सो छोड़ तो हेलो हेलो तनी इको हल्का एकर कम कर दो फरेजर पेजर को जी बोले डील कहते रे मैना ए तोता सपने में चलन अलोता कोई कही के मैना तोता कोई के मैना तोता हम अकेले गइले अलोता कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता ए भौजी दी हाल रे मुनरिया निशानी होता क्या बतानी रे ए भौजी दी हाल रे मुनरिया निशानी होता
अतने ना देखनी के सपना में बलमु आइले हमरा के धइले हमर देह पसेना छोड़े लागल। हां कब कब सपना के बाद सतो हो जाला। सही बात। कोनो लड़का सपना देखी कि हम लड़के साथे बतियावत तानी। हां तब का ऐसे रंजीत भैया के हो गेल बा आज। अरे गरमी सतावे हमारा छूटल पसी गरमी सतावे हमारा छूटल पसी धड़कन तेज भइल धड़केला रे धड़कन तेज भइल धड़केला धड़कन तेज भइल धड़केला रे धड़कन तेज भइल धड़केला अतने ये सब सपना में जगला के बात नहीं खे सब सपना के चीज हो। अगर गाना था ना जगला में नहीं खे को सपना में सपने में हे भौजी दोनों ओर से मामला पोटो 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 उठावा में उठावा उठावा ए भौजी गोदिया मेरे उठावले कही के रानी हो का बड़े बड़े रुपए के पुरस्कार भैया देने हार्दिक हार्दिक प्रणाम। अंतिम पद में देखिए सपना अंतिम में कहते रे का